हमला लगथे कि हम बहुत तकलीफ में हन और रास्ता में हमला दिख जाथे कि हमर से तकलीफ भी अउ कोई हे, तब लगथे कि नहीं, भगवान की कृपा से हम ठीक हन। बचपन से सर बहुत तकलीफ मिलिस हमन ला, मोला तो खास करके। मोर जन्मभूमि गांव मोखा हे। 6 माह के रहेंव तब से माता पिता मन वहाँ से सिरसिदा गांव में लेके, जहाँ मोर कर्मभूमि हे, वहीं रहना होथे। तो वहाँ किराए में रहत रहेन हमन। तो बढ़ते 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 ठोकर भी मिले, स्कूल जाओं त एला हाँसे बर, ये कोकड़ा के गला के अइसे कहिके, शरीर ले भी देखे वहाँ से। अब शुरू से अइसने हूँ मैं, तो मैं सोचेंव कि नहीं, ठीक, कुछ तो करहूँ, अउ जेन मन मोला हाँसत हो ना, वो काम करहूँ जे सोचे ल पड़ही। तो एकर गाना गावत हूँ आज, अउ शरीर बर कहे जाए तो आज भी वैसे हूँ, लेकिन रक्तदान करे हूँ सर, सात बार रक्तदान करे हूँ। आठवां बार बर घलोक आथे, लेकिन नहीं दूँ सर, ले देख, डेढ़ पाव बाँचे हे, यहू ले दूँ, का होही?